नमस्कार प्रणाम। हम आप सबके छोट भाई राइटर पवन पटेल आज फिर से हम आप सबके बीच में बहुत ही सुंदर और बहुत ही अच्छा बोल बम गीत लिख के आ गइल बानी। और ये गाना बिल्कुल फ्री बा, कोई भी सिंगर भाई ये गाना गा सकतानी। अगर चाहतानी कि पर्सनल गाना लिखवावे के हमरा से स्पेशल गाना लिखवावे के अपना खातिर, तो हमार नंबर बा 8709616624। ये नंबर पर संपर्क करके रउरा अपना मनपसंद मैटर लिखवा सकतानी। सबसे पहले हमार राइटर पवन पटेल ऑफिशियल चैनल में जितना भी भाई जुड़ल बनी सबके स्वागत बा। और ये हमार चैनल सब्सक्राइब करिए, बेल आइकन दबाई, ताकि कोई भी गाना लिख के हम डाली तो सबसे पहले रउरा पास पहुँचे और रउरा एक गाना के सबसे मैंने पहले फ़ायदा रउरा उठाई। चली तो ये गाना के बारे में बात कइल जाओ। ये गाना बाटे आजकल बहुत ही ट्रेंडिंग में चल रहा बा। लोग अश्लील कहता, लेकिन अश्लील गाना ही ट्रेंडिंग में चल रहा बा। गाना बाटे अरे आज भर ढील द ढूंढी जनी छील द, थाकल बा मिजाज जनी हऊ वाला फील द, जौन के बुलेट राजा और नेहा राज के गाना बा। यही गाना के धुन पर हम बोल बम गीत लिखले बानी। अगर ये गाना अच्छा लागता आप सबके तो कोई भी सिंगर गा सकतानी। गाना बिल्कुल फ्री बा। पर्सनल गाना लिखवावे खातिर हमारे नंबर पर संपर्क करी 8709616624। वो नंबर पर संपर्क करके वो मन पसंद मैटर लिखवा सकतानी। चलिए तो हमने के गाना के मेन मुखड़ा शुरू कर जाओ, यानी कि मुखड़ा आप सबके बीच में हम सुनावे जा रहा बानी। अगर अच्छा लगे तो लाइक कमेंट कर देम और कमेंट में बता देव कि गाना कैसन लिखी ले हम आप सब खातिर। चलिए मुखड़ा देखल जाओ। अरे सावन के रिम झिम बरसे फुहार, सभे कोई जात बावे बाबा के दुआर, गेरुआ का पहाड़ावा में होके तैयार, भगती के रंग में रंगाइल बाजावार, देही में पावर बा कान्हे पकावर बा, भोला जी के भगती में धइले टावर बा। ई मुखड़ा हो गई। कोई भी भैया की गाना अच्छा लागल होखे तो बिल्कुल फ्री में ये गाना गा सकतानी। हमारे चैनल के जितना भी गाना होला, जितना भी हम लिख के चढ़ाइले, वो बिल्कुल फ्री रहेला। पर्सनल गाना लिखवैला पर पैसा लागेला, पर्सनल गाना पर लिखवैला पर मन पसंद मैटर मिलेला। अब बिल्कुल स्पेशल रउरा खातिर रही। यूट्यूब पर जौन चढ़ता तो सब कोई खातिर बा, कोई भी गा सकता रही। चलिए गाना के अगर मुखड़ा अच्छा लागल तो बिल्कुल गाई, परमिशन हमारा तरफ से बा ये गाना गावे के। चलिए एकर अंतरा 1 नंबर देखल जाओ। हाँ, भोला जी के नाम जपता रे सुबह शाम, देव घर जात बारे छोड़ी सब काम, पियता रे गाजा बम हारे नहीं दम, देही में अरे रहिया में बोलता रे हर हर बम, देही में पामर बा कान्हे पकामर बा, भोला जी के भगती में धइले टावर बा। ये गाना के फर्स्ट अंतरा रहला। और कमेंट में बताएं कि भैया कैसन गाना लगा था। गाना अच्छा लगे बिल्कुल, अगर अच्छा लगे तो गाना गाई। और हमार नाम राइटर पवन जो भी गाना में रही वो प्लीज़ नाम रखम, नाम ना हटाएं कि दूसरा राइटर के नाम ना रखम। अपन सिंगर बनी तो अपन सिंगर नाम डालनी, लेकिन राइटर में जो भी हमार नाम बा वो रह देम। चलिए गाना के अंतरा 2 नंबर जौन की लास्ट कहल जाला, ये 2 नंबर अंतरा होने के देखा जाओ कैसन बा। हाँ, राइटर पवन तो मगन बाड़े हो, करे जात बाबा के पूजन बाड़े हो। यहाँ पे सिंगर नाम देखिए, सिंगर नाम हम लिख दिए हैं। जो भी सिंगर का नाम है अपना डाल लीजिएगा। तो फिलहाल में हम अपना ही नाम 2 बार ले रहे हैं इसमें। हाँ, राइटर पवन तो मगन बाड़े हो, करे जात बाबा के पूजन बाड़े हो, अब राइटर पवन के भजन बाजता, यानी कि सिंगर नाम जो भी होगा उनका भजन बाजता। हाँ, सभे कांवरिया डीजे पर नाचता, देही में पामर बा कान्हे पकावर बा, भोला जी के भगती में धइले टावर बा। ये गाना के लास्ट अंतरा रहल। आप जितना भी भाई जुड़ल बनी गाना सुन के हम कमेंट बॉक्स में कमेंट करी कि गाना कैसन लागल। अच्छा लागता तो कमेंट करी, लाइक करी, शेयर करी और चैनल भी सब्सक्राइब करी। काहे कि ऐसन गीत शायद ही कोई राइटर लिख के फ्री में कोई सिंगर के देवे, लेकिन हम आप सब खातिर चैनल पर गाना डाला तनी कि बहुत भाई लोग के दिक्कत रहेला मैटर लेवे में। तो एक के चलते हम ये सब गाना डाला तनी चैनल पर कि भाई लोग के पास पहुँची, या जेकरा भी मन करी वो गाना ही गई हैं और एक फ्री वाला गाना के आनंद उठाई हैं। और जेकरा भी भाई के अगर पर्सनल गाना लेवे के बा तो पर्सनल गाना के पैसा लागेला। और हमर कॉलिंग और व्हाट्सअप नंबर बा 870961
61 624 87 096 61 624 ये नंबर पर हुआ संपर्क करके अपना मनपसंद मैटर कोई भी भोजपुरी में मतलब लोकगीत भयल चाहे ऑर्केस्ट्रा चाहे सैड सॉन्ग लव सॉन्ग देवी गीत बोलबम गीत कोई भी गाना लिखवावे के होई तो रउआ ये नंबर पर संपर्क करके गाना लिखवा सकतानी। तो चली ये हमारे चैनल पर जितना भी गाना बा बिल्कुल फ्री बा, चाहे कबो का अपलोड भइलो के हर गाना फ्री बा, ओकर परमिशन हमरा ओर से बा, कोई भी सिंगर गा सकता रे। चली फिर हमनी का अगला वीडियो में मिलल जाई, अगला गाना लिख के लिए आम ओमे मिलल जाई। तब तक खातिर विदा लेहल चाहब। नमस्कार, प्रणाम, जय भोजपुरी।